पछरे पड़ी चलते मैडम आमे भाई भौणी आपनकर के दोष करी अबे तो लोबे तो भाई करिछि मो भाई कौन भूल करी तो भाई मो गोलाम सबले से मो पाखरे रहिबो मो पस कुकुर हे रहिबो आ जदि मते छड़ी काओ पाखो को जाए मारी देबी अरे को तो भाई कोठी अछि नहीं कहबे नहीं मो ओ तो भाई कोठी अछि नहीं कहबे नहीं मो भाई केबे भी तमरा गोलाम हे रहिबोनी मो भाई आ तब मझिरे मो हिमालय हे ठिया से हिमालय को मुंह भांगी देबी अरे बोला जीवन रास्ता रे मुंह से हिमालय को लिफेई देबी अरे को तो भाई कोठी अछि अरे कहो कोठी भूल मैडम मोर भूल हेलो दीपा कौन दीपा ए भाभी तू काहे के आसिलु मो बात ते कहितली ट्रेन ए बस तू बालेश्वर चले जी तू काहे के आसिलु भाई तो चले जाओ न काहे के तो चले जाओ हेलो केमिति बोले खांदिलो दीपा तोते कोन मरण मो कुटेली दे कोन शांति रे रही पारिबी जते बेले खबर पाइली मेम साहेब आसी तोते घर उठेई नै छथि मु कोन कोठी शांति रे रही पारि थांती मु तो भाई रो दीपा भाई मोर भूल है मेम साहेब मोर भूल है आज तर इते हां ए मन ए आशा उपरे केवल प्रथम अधिकार आपणकर ले आहा ओ जा कहबी मो कथा मानिबो मानी मो कथा भगवान को मानी ओ आदेश संविधान नियम कथा हुड़िले उंडा करिबो अच्छा चले जा भाई तू सिना तो भाई रो कर्तव्य करी गलु एले भौणी की कोन ता कर्तव्य करिबा को दबुनी मु थाउ मो भाई कहार भी गोलाम ही रहिबनी एरिया भाई मो पाखो को तू फेरिया मु देखेबी मु थाउ मो भाई को मो पाखो किए छड़े दबो देखेबी मु देखे अरे बोलो मो गुलाम अरे बोला मो भाई तू देखेबी मो भाई को मो पाखो किए छड़े दबो ए भाई चल सुन मोदी मैडम सारे न जाए से मते मारी दे बोलो कहीं भी किसी करी बेनी चल भाई ତାକୁ 20 ବର୍ଷ ବିତିଗଲା ବନ୍ଧୁ ଆମର ସମୁକା କେତେ ବଡ଼ ବଡ଼ ହେଇଗଲାଣି ୟା ଭିତରେ ଅନେକ ଦୁଃଖ ଆସିଛି ଯନ୍ତ୍ରଣା ଆସିଛି ଆଘାତ ପ୍ରତିଘାତ ଆସିଛି ତୁମେ ତୁ ମୋ ପାଖେ ପାଖେ ଅଛୁ କେବେ ବି ତୁ ମୋତେ ଛାଡ଼ିକି ଯାଇନୁ ଜୀବନରେ ମୁଁ ତୋତେ କିଛି ମାଗୁନି ରେ ବନ୍ଧୁ କେବଳ ଏତିକି ଭାବୁଛି ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ତୁ ମୋ ପାଖେ ପାଖେ ଥିବୁ ମୁଁ ବଇଛି ବଜଉଥିବି ଆଉ ତୁ କାନ ଡେରି ଶୁଣୁଥିବୁ ବାସ୍ ରେ ବନ୍ଧୁ ବାସ୍
ক্ষমা করিবে মেম সাহেব এই বংশী মু বজায়নি এই বংশী তা মনকু মন বাজি থাকে আবে তু কোন মতে বক্তা ভাবিছ বংশী নিজ ইচ্ছারে বাজিব আবে বজা সে বংশী বিশ্বাস করন্তু বজা সে বংশী এডি রাতি সারা তো বংশী বজাইব মু এডি মত্ত পিবি আর তারপরে এই মালটা পুরা জমি যাব আবে বজা বজা সে বংশী মতো বিশ্বাস করন্তু মেম সাহেবা এই বংশী তা মনকু মন বাজি থাকে যেতବେଳେ মতো কষ্ট লাগে দুঃখ লাগে ছাতিକୁ আঘাত লাগে সেতବେଳେ বংশী ମୋ ଦୁଃଖ ମୂର୍ଚ୍ଛନା ହେଇ ବାହାରକୁ ବାହାରି ଆସେ আবে তু কোন মতে মূর্খ ভাবিছ আবে বজা সে বংশী তো তু কেতে টাকা নেব লক্ষে 2 লক্ষ 5 লক্ষ 10 লক্ষ কবে কেতে টঙ্কা নেব এই নে শোন তো পরি এমতি বইসি বল মো দ্বার মোরে চক্কর হেই খটন্তি আবে বজা সে বংশী মেম সাহেব ଏ ଦୁନିଆରେ ସବୁଠାରୁ କଠିନ ପ୍ରଶ୍ନ ହେଉଛ ତମେ ଆଉ ସବୁ କଠିନ ପ୍ରଶ୍ନର ସହଜ ଉତ୍ତର ହେଉଛି କେବଳ ଏଇ ଟଙ୍କା ଟଙ୍କା ଭଗବାନ ନୁହେଁ କିନ୍ତୁ ଆଜିର ମଣିଷ ଟଙ୍କାକୁ ଭଗବାନ କହି ବଳ ପାଉଛି ସ୍ନେହ କରୁଛି ଟଙ୍କା ଆଗରେ ତୁଛ ଆଲାଙ୍କର ମେହେରବାନ ଆଉ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ କେବଳ ଖାଲି ଟଙ୍କା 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 আরে হস্তকন বজা সে বংশী মেম ସାହେବା ଆଞ୍ଜୁଳାରେ ପାଣିରେ ଯାହାର ଶୋଷ ମେଟିଯାଏ ହାତ ଦରିଆ ପାଣି ନେଇ ସେ କ'ଣ କରିବ ଆପଣ ଗୋଟେ କାମ କରନ୍ତୁ ମେମ୍ ସାହେବ এই ଟଙ୍କା ଆପଣ ରଖନ୍ତୁ ଆଉ ଗରିବ ଟଲିବାଲା ଜଗାକୁ ତା ଦୁଃଖରେ ରହିବାକୁ ଦିଅନ୍ତୁ ও সাইনা ডেঞ্জার সাইনা অতিলে সুইটি হাসিনা রাগিলে নাকিনা আরে মু যা চাই তা পাই যা মু পাইনি তাকু মু কার হবাকু দিয়েনি তুই বংশী বজাইব মু শুনিবি আবে বংশা আবে বজা সে বংশী ক্ষমা କରିବେ ମେମ୍ ସାହେବ ଏ ବଂଶୀ କେବଳ ମୋ ବନ୍ଧୁଙ୍କ ପାଇଁ ବାଜେ ଏ ବଂଶୀ ଏ ଦୁନିଆର ଆଉ କାହାରି ପାଇଁ ବାଜେନି अबे किए तो बंधु कलेक्टर एसपी लाला साहेब को किए तो बंधु ଆପଣ ଜାଣିନାହାନ୍ତି ମେମ୍ ସାହେବ ଏସପି କଲେକ୍ଟର ଲାଲ ସାହେବ ତାଙ୍କଠୁ ଅଧିକ ହେଉଛନ୍ତି ମୋ ବନ୍ଧୁ ଏବଂ ଦେଖୁଛି ମେମ୍ ସାହେବ ମୋ ବନ୍ଧୁକୁ ଦେଖିଲା ଭଳି ଆପଣଙ୍କର ଆଖିଟିଏ ନାହିଁ ଅନୁଭବ କଲା ଭଳି ଶକ୍ତି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ନାହିଁ ମ୍ୟାଡ଼ାମ ଆପଣଙ୍କ ବାଟରେ ଆପଣ ଚାଲି ଯାଆନ୍ତୁ अबे से बंसी बजेबो ना से बंसी को भागी देबी ମୁହଁ ସମ୍ଭାଳି କଥାବାର୍ତ୍ତା କରନ୍ତୁ ଆଉ ଥରେ ମୋ ବଂଶୀ ଭାଙ୍ଗିବା କଥା କହିଲେ ମୁଁ ଭୁଲିଯିବି ଆପଣ ଜଣେ ଭଦ୍ର ମହିଳା ବୋଲି ମେମ୍ ସାହେବା ଏ ବଂଶୀ ଗୋଟେ ବାଉଁଶର କାଠି ନୁହେଁ ମେମ୍ ସାହେବା ଏ ବଂଶୀ ହେଉଛି ମୋ ବାପା ମା ଭାଇ ଭଉଣୀ ଆତ୍ମା ସୁଜନ ସବୁ କିଛି ଆଉ ଥରେ ମୋ ବଂଶୀ ଭାଙ୍ଗିବା କଥା କହିଲେ ମୁଁ ଭୁଲିଯିବି ଆପଣ ଜଣେ ଭଦ୍ର ମହିଳା ବୋଲି ओ हीरो ମେମ୍ ସାହେବା छाड़ कोची ଆପଣ ଭୁଲି ଯାଉଛନ୍ତି ମେମ୍ ସାହେବା छाड़ कोची ଯୋଉ ହାତରେ ମୁଁ ସରଳ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ବଂଶୀ ବଜାଇ ପାରେ କହିଲେ ସେଇ ହାତରେ ଆପଣଙ୍କର ହାତଟାକୁ ମୋଡ଼ି ଭାଙ୍ଗି ନାହିଁ ପାରେ ମନେ ରଖନ୍ତୁ ବଂଶୀ ଶୁଣିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ଆପଣ ହେଲେ ବଂଶୀବାଲା କାହାଣୀ ବିଷୟରେ ଆପଣ କିଛି ଜାଣିନାହାନ୍ତି ସେଇ ବଂଶୀବାଲା ଯେ ବଂଶୀ ବଜେଇ 1600 ଗୋପ ନାରୀଙ୍କର ମନ ମନ କରିଥିଲେ ସେଇ ବଂଶୀବାଲା ଯେ ବିନା ଅସ୍ତ୍ରରେ କୁରୁକ୍ଷେତ୍ରରେ ଶତ୍ରୁ ସଂହାର କରିଥିଲେ ବଂଶୀ ଶୁଣିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ଆପଣ ଯାଆନ୍ତୁ ମ୍ୟାଡ଼ାମ ଆପଣଙ୍କ ବାଟରେ ଆପଣ ଚାଲି ଯାଆନ୍ତୁ ओके देखी लेबी तोते देखी लेबी ଧମକ ଦେଖାଉଛ ମତେ ଧମକ ଦେଖାଉଛ ଜଗାକୁ ଏ ଜଗା ଗରିବ ହୋଇପାରେ ମେମ୍ ସାହେବା ହେଲେ କାହାର ଗୋଲାମ ହୋଇପାରେ ନା କାହାର ଗୋଲାମ ହୋଇପାରେ ନା ସେ ଧମକ ଦେଖାଉଛ ମତେ ଧମକ अरे कौन है चिकरे ନାଇଁ ନା अरे चाचा
तते कोन किछि के कोइ छथि कि ना ना से किछि नहीं ना से किछि नहीं जोगा कोइला मते देखि जेमति आकाश रो खसी पड़ला भली लागुछ जेमति जीवन रे केबे तो देखिनो अरे जोगा मो मंदिर जाइथिबी आजि होछि संक्रांति एकादशी पूजा करिछि दीप जलिछि आ भोग भी लगेइ देछि आ से प्रथम भोग को मते खाइबा को दियो ना ले मां गोटे पचारि दिबा अरे पचारुनो कोन पचारिबा कथा पचार तो कहिले बा आपण किए केते बळ देखुची आपण को देखुची भलरे मंदरे सुखरे दुखरे सब बेले मो पछ पखे उठती तो कहिले मां आपण किए पागलटा अरे मां कथा पच कहू मां बोली कहूछु पर किए बोली पचारुछु कोन हां अरे बाबा धरे ने मु तो मां चोका ए अरे बाबा कोन हेता अच्छा अच्छा बुझिली मु कथा कहली तो मां कथा तोर मन में पड़ी गला ना रे कहिबी मां औनु का आ शब्दटा सुनिला परे काहे के जानी मो बहु कथा मने पड़ी जाए सता जेमती मो बहु मो आखि सामने रे नाची उठला मो बहु मो आखि सामने रे थाई मते कहूची आ मो कहूची कान्हा रे पेड़ बुड़ी गलानी शीघ्र घर को लेउटी आ अरे चोका मु तते गुटी कथा पचारिबी तो सत्य कहिबु ना पागल आसीबा जबि जानिथिली निश्चय कहिबी अच्छा चोका तू तो सब बळे बंशी बजाउछु तते पचारिले कहछु कोन ना मो मो बंधु पई बंशी बजाउछि ए चोका के तो साथी रे तो बंधु को मु कोठी देखुनी देखि तो बंधु किए कि रे धन कहिबी ना हां बंधु को मु बाबा बोली डाकेनी मां मो बंधु को मु मां बोली डाकेनी मो बंधु को मु सखा बोली डाके किंतु काहे कि रे सखा बोली डाकिले से जोठी थाउ ना काहे की जेमिति थाउ ना काहे की मो वंशर सर सुनिला माने से मो पाखु को निश्चय चली आसीबो मां से मो पाखु को निश्चय चली आसीबो चोका अच्छा तोर ताली से एमिति के बंधु अरे से किए कोठे रही ता घर